हरे जुग जुग जिया सुललनवा भवनवा के भाग जागल हो। जुग जुग जिया सुललनवा भवनवा के भाग जागल हो। ललना लाल होई है कुलवा के दीपक मनवा में आस लागल हो। ललना लाल हुई है कुलवा के दीपक मनवा में आस लागल हो। जुग जुग जिया सुललनवा भवनवा के भाग जागल हो। जुग जुग जिया सुललनवा भवनवा के भाग जागल हो। ललना लाल हुई है कुलवा के दीपक मनवा में आस लागल हो। ललना लाल हुई है कुलवा के दीपक मनवा में आस लागल हो। और सबसे कॉमन चीज होती है, आप भी अपने घर में देखते होंगे, कोई छोटा बच्चा जब जन्म लेता है तो जितने भी घर वाले होते हैं सब लोग पहले बोलते हैं कि नाक पापा की तरह है, आंखें मम्मी की तरह है। तो वैसे ही बच्चा जन्म लिया है और सब लोग क्या कह रहे हैं, नकिया तो होवे जैसे बाबूजी के अखिया हमारी के हो। नकिया तो होवे जैसे बाबूजी के अखिया हमारी के हो। नकिया तो होवे जैसे बाबूजी के अखिया हमारी के हो। ललना नवा
मैया सुललनवा भवनवा के भाग जागल हो